ସେହି ଅଗ୍ନିକୁଣ୍ଡେ ଝାସ ଦେଲେ ଯେ ବୃନ୍ଦାବତୀ ସୁନ୍ଦରୀ। রবিবার পর্বত তলে অগ্নিকুণ্ড নির্মাণ করে সে অগ্নিকুণ্ডে ঝাঁস দেলে যাই করি। কিন্তু ভগবানকে বি গুলগুলা লাগলা, যেহেতু নারী হত্যা মহাপাপ, ভগবান যদি অসতী নি বনেথিতে তাকর সঙ্গে যদি সহবাস নাই করিছিলে বৃন্দাবতী কাকে যে মরিথিতে হয়, আর বৃন্দাবতী হলে কাকে যে মরিথিতে সে টাইমরে মহাবিষ্ণু কাঁ বলুছন, ধন্য ধন্য বৃন্দাবতী গো ধন্য সতী তপণ, ধন্য সতী তপণ মোর যোগ আজি সুন্দরী তেজিলু তো পরাণ। ভগবান বলে যে ধন্য ধন্য বৃন্দাবতী, তোর সতীত্ব মুই নষ্ট করে দেলি, যে তোর জীবনকে তুই হারি দেলু, তোর লাগে মুই কিছু গোটে করমি। কাঁ বলিছিলে আর গোটে কথা, তোর সময় তোর স্বামী জলম ধর গো কলা যে অত্যাচার, কলা যে অত্যাচার, তেণু করি হরি নেলি গো তোর শঙ্খা সিন্দুর। তমকে আমি কিছু নি করিথিতি গো মাতা, তোর স্বামী বহুত অত্যাচার কলা বলি করি তোর সংখ্যা সুন্দরকে মই ছিঁড়ে নেলি, কিন্তু তোর লাগি কিছু গোটে কর্মী মত্য পুরে বলি করে ভগবান কହୁছন বৃন্দাবতীকে। কা বলে যেতেবেলে বৃন্দাবতী যাই করে ঝাঁস দিয়ে দিলে ভগবান সেই টাইমরে কা করুছন, তাকর যেন ছাড় পড়িছিলা সে পাউঁশটাকে সকলুছন। হ্যাঁ বিহান করবা কাজে হয়, বিহান কর্মী বলছিলে হবা এবার ছাড় নে গ্যাস হলা না, ছাড় নে মিলা আগলি ছাড় তে কপড়া লতা নেই যা কোন কে ও এটা অজব লো ওয়া হটাবে কবার পড়ো কা করবার লাই সে ছাড় কাଣା করিছিলে, সে ছাড় নো কাଣା হিଥିଲା এটা বি কইমি। হ্যাঁ সে রবিবর্ত পর্বত তলকে যাই করে যেন অগ্নিকুণ্ডটা নির্মাণ করা হয়েছিলা, যেতেবেলে জলি করে পাউঁশ হইছন সেটাকে যাই করে মহাবিষ্ণু সকলুছন। হ্যাঁ সে পাউঁশটা তিন জায়গার তিন মুঠা রখি পকালে, এটা অজব লোক গোটে বাবা তার পচরালে কেন কহবায় তিন মুঠা তিন জায়গায় রখলে যে সেটা বি কাଣା হয়েছিল, এটা কেনতা কথা। হ্যাঁ দেবীঙ্ক পাউঁশকু যে প্রভু করিবি আণ, প্রভু করিবি আণ, যতনে রখিলে তাহাকু দেখ দেব নারায়ণ। পাউঁশরু যে তিনি বৃক্ষ জনম, তিনি বৃক্ষ জনম, মাধবী মালতী ধাত্রী যে সেই বৃক্ষর নাম। ওড়িয়াতে তো কহিলি না তো তুমি ইংলিশ তে কহিলি কেটা মাধবী মালতী ধাত্রী বলি তিনটা গছ ଥିଲା, এব আমি ওড়িয়াতে কহিলি কি ইংলিশ তে কহিলি সৎ কথা কহ। ए डोलिया का ए बोरा नहीं होचे के नहीं बुझी पारलो ताले अरे बाबू माधवी कहनते आंब, मालती कहनते महुल, और कण कहते माधवी मालती धात्री, धात्री कहले ओइला और दात्री कहले चाहार। बुझी पारले हबे किंतु देवींको अंगरु जेहेतु जात होइथिला से का कामती लागबा जिनछु के देवींको अंगरु जन्म हेबारो मुख्य मान मंगला पूजारे लागिब देख से साधु जन। मंगला पूजारे हेनर लागी लागसी माँ बाग देवीन को पूजारे लागसी जेहेतु देवीन को अंगरो जात हिथिला जिनछ
तापर आर का बोलतिले मत्य परे जतकी मां मने अछन से माने का करबे जाइन छके वृंदावती के कुलबुआ सुनी माने गो तोते सेवा करिवे तोते सेवा करिवे ओके बंदा पोड़ा नेइना गंगा सिरे ढालिवे माँ मैंने सकालू गाधी कर आसबे से तुलसी चौहरा ऊपर जिते पानी पकाबे और से पानी के जिते पीबे बैकुंठ पूरा लाभ करबे बोले अरे पुरुष माने का करबे तुलसी कोठी कोठी गोटे पिंधबे सकालू गाधबे कर्ण मंत्र नेबे बोले से माने भी मुक्ति हेबे बोले कहिथिले तापर ई टाइम रे केड़े ने केड़े घटना गोटे ही जाइथिला जाने छु कि नहीं बम फुटला बोलु छके तो का कैसे डरसु तू डरवाती एक तोर मझिर दांत गला बोले दांत चाबी दिलु कच करी भांगला ई टाइम रे गोटे घटना ही गला जेन जलमधर दत्त मरी जाइथिला भगवान पाके आसला विष्णु पाके एक बार खपासंड तोर जदी ताकत छितला मोर संगे लागी थाकतु मोर माइकिना का कला तते तुई गोटे का पुरुष तुई गोटे भल लगनी से मोर माइकिना के जे कर मोर रूप धरी कर सतीत्व नष्ट कलु आर मके मारलो जे तमे बल लोग देखे होछ युद्धा को युद्धा पड़ी थी तू तापर जणा पड़ी थी ता बोली कर महाविष्णु के कहूछे तार जलमधर आत्माटा आसी करी लास्ट के तोते मुई भी मते जेंता अवस्था करछि तोते भी हेंता अवस्था करमी बोले आर का बोलथिले जाइन चुके हैं बिना दोषे विष्णु होरिलो वृंदावती को मोर एबे अभिशाप देउछि विष्णु घेन मोहर बिना दोषे मोर माइकिना के तु हरण कलो हरण गुणन करदेलु लास्ट के मिश्रण करदेलु फेड़ाण करी करी फेराल करदेलु तोते भी मैंने छाणे बोले तार आत्माटा कहूछे जलमधर आत्मा तोके भी मैं गोटे अभिशाप देउछे मोर अभिशाप नेवा लगती बाध्य है बोले नियमटा बाबू सब लोग लई समान धनी हो महाजन हो गरीब हो जहाँ भी हो नियम वाले नियम सब लोग 5 केजी चौल मानो सब लोग 5 केजी पाए कि नहीं आर तोर बगैर जदि 80 वर्ष आला सेटा 35 किलो अलगा कथा है होय बुझलो कि नहीं तो का बोली थिले बरस को थरे ब्रह्म कीट मोहेबे तोहर शरीर पसीन अंत नाड़ी काटिबे तार एकर्षण रे भकुआ नहीं बुझी पारलो वर्ष के थरे मैं ब्रह्म कीट हेमी और तोर शरीर भीतर के पसी करे तोर अंत नाड़ी के काटमी वाला बुझी पारलो वृंदावती ऊपर रहसन तार चौहरा तले रहसन चौहराटा तलटा हला जे महाविष्णु ऊपरटा हला जे वृंदावती सती तो सेनर लई तु जेड़े सुंदरा करबी बने थारे बाबू वर्ष के गुरे फाट देसी सेटा हला जलमधर रो अभिशाप है इटा गुरे वाह महान मुश्किल आलो बुठी लोग के विश्वास नहीं बोलसन न लगी होय इटा केन पुराण रो कथा प्रथमे कहली कार्तिक महात्मा रो टिके तार परे कहि छे राम रत्न गीता रो टिके और पूरा पूरी एक्चुअली गावाटा में अधा गई छे बाबू लेट ही गया समय नहीं न काटी छाटी कर गई छे एक्चुअली नहीं तो बहुत लंबा ही जीवा है और पूरा पूरी भावे केन पाइबु जाइन छुके देव ज्ञान पुराण रे अछि ए पद मान गोटी गोटी करी लेखई मूर्ख रसानंदहीन तो सरीगला प्रथम गुरु द्वितीय वेद गुरु न कले अर्जुन कहीं पाइबे ब्रह्म ज्ञान गु शब्द गुणातीतम रु शब्द रूपवर्तितम गु बोले अंधार को कही
রূপ বইলে দেখো উজ্জ্বল অটই ଅନ୍ଧାରରୁ যে উজ্জ্বল দেখায় তাকে গুরু বলি কহে গুরুটে করেছিল বলি করে বাবু আসি করে এই গাঁরে 3 বেহকা হি পারুଛୁ নেহলে আমি কহি তুমি কহি তোর বাগে লোক সব জুড়ি হেবার দিশুছে তুই তো মোর দাদি সমান রে বকড়ো এ কলা গোটে পাইছু বলি করে জো ঠেলো তুমি হয় হয় তুই কইলো গো দাদি তুই তো মোর হক দাদি তুই তো ধরে সর বুড়াবার লাগুছে তো গুরুঙ্কর পরিচয়টি লাগিথিবা গুরু ব্রহ্মা গুরু হে মহেশ্বর গুরু পরিচয় শুণ মোহর চিত্ত মন মাঝি গুরু মোহর উড়া পালি ওটে গুরুঙ্কর ঘর পোষ তাঙ্ক ডেণগাঁজ থানা সিন্ধে কেলা জিলা ওটে বলাঙ্গীর সাধুনর গুরু কুমার নমস্কার পরিচয় সারি যাইছে ইছন বজা সুরে দেমা নিজর টানাগে আর গুরু পরিচয় দেলি মোহর নিজ পরিচয় শুণ এথর এ ঢলিয়া মোর পিতাঙ্ক নাম হরিবন্ধু যে মোর মাতাঙ্ক নাম পদ্মাবতী মোর বাপার না হলা যে হরিবন্ধু মোর মার না হলা যে পদ্মাবতী বর্তমান বহুত দুঃখর কথা রে বাবু 4 দিন হলা মোর মা হসপিটাল রে পড়িছে কিন্তু মুই লোকে ডর নাচুছে মা ই মা কেবে ছাড়ি করে যাইনি পারবার কালি গলি দেখি গলি আর ভাগি আসলি আর খড়িয়ার মিশন রে মোর মা বর্তমান বি পড়িছে ঝাড়া ই করে বুঝলো কি নিছে না মোর ভাই মোর নানি মনে অছন হলা কিন্তু এই কলার লাগি মা কেবে ছাড়ি নি হবার বলি করে মোর কিরা হলা জীবন এটা নাচুছে মুই নেই নাচবার কথা জানছো কি নি সব পিলা সমান নি বাহরন কা হলা যে বুয়া মা 5টা পিলা বি পাইছন সব লোক সমান কা কাজে নেই হন তার কারণটা কারা জানছো কা আরে বাবু পিতা মাতাঙ্কর সংযোগ কালে বিহি লেখিছি কপালে মাতাঙ্কর 16 ভাগ রজ পিতাঙ্কর 1 ভাগ ব্রহ্ম কেন টাইম রে বাপা মা সহবাস করিଥିଲେ সে আকারে ছুয়া পিলা হবার বাবু সব লোক মহাজন নি হন তোর 5টা উंगली যদি সমান হলা ভাত বি নি খাই জানো কুচি হিবু লাস্ট হ্যাঁ সত কথা কি নিক কি মিথ্যা কথা কইলি মোর পিতাঙ্ক নাম হরিবন্ধু যে মোর মাতাঙ্ক নাম পদ্মাবতী নাম মোর সহদেব সাধুনর শিলন্ডারে মোর ঘর আর গোটে কথা গুরু পরিচয় নিজর পরিচয় সরি যাইছে যেহেতু 2 নম্বর থর আইছু গলা থরর টিকে ভিন্ন হবা আজি আমি কার রুল করিছু সব লোক বলছন চন্দ্রসেনা না কেতে বেলে হেইতিলা চন্দ্রসেনার পহলা না কানা থিলা চন্দ্রসেনা বলি করে কা কাজে কহা গলা চন্দ্রসেনার পহলা না কানা থিলা হেবা তো যাহা भी জানিছু মাতা পিতাঙ্ক দয়ার সত কথা কহবার লাগি গলে মোর জণর গুরু নাহি যেন গুরুর পরিচয় দেলি সে গুরু গোটে হেলা যে কীর্তন গুরু হেলা সে মানে ডর নি নাচন তোমার পহলা না কানা থিলা জানিছু গা আর মোর নাম তাল ধ্বজ মোর তো 4 যুগে অবতার মোর তো 4 যুগে অবতার কানা মন না জানলো मोर द्वापर जुगे पहला मन ना थिला तालधर्य बा अभिमन्यु किंतु चंद्रसेना ना केते बिला हिथिला जानछुगा अरे बाबू चंद्रनकर पाखे थिला 16टा कला 16 कला रोपाई थिले राधा गुटे कला से कलार ना काना जानछुगा यूट्यूब बंद আছে বলে কইমি यूट्यूब रनिंग नै ना तो से कलार ना हला रे बाबू ज्योतिर कला से ज्योतिर कला पाइथिले चंद्रनक ठारो राधा सेनन लागि चंद्रमुखी बोली को ना पाइले अरे मुई तांकर जगुआरी काम जेते बिले कहले मोर ना देहला चंद्रसेना चंद्र आड़ जुक्त करी राधांक आड़ जुक्त करी चंद्रसेना मोर ना दियाथिला आर जणे के कहिथिले त्रेतया जुगरे मोर ना चंद्रसेना हवा बोली कर जानछुगा सीता उधारी प्रभु रघु ईश अयोध्या रे हेले प्रवेश राज्य अभिषेक जौ होइला
আর সীতা দেবী অন্ন পরশিলা বিলে হনু মনরে ভাবিলে আর এপরি লোকর রন্ধা খাইলে সাধু জনে যোগ্য জনে শ্রীরাম মনরে জানিলে। हेले पेंटिंग देखी कर आसो गोटे बारे काटी देबे पेंटिंग कृष्ण हला ना बोले काटी दे नहीं नहीं जिमियान हला बसी तुमे जदे कृष्ण नहीं हर बोले कंटा करो नहीं नहीं तो जते बेले त्रेता जुगे काना हिचे सीता के जते बेले रावण चुरे नहीं थिला रावण के मारी कर जते बेले उद्धार करी आइछन केन के असले अयोध्या के जते बेले असले एटा नहीं पो आज्ञा सुनी थो केन केन आर बाहर ले बिन भेट पो जानबार लग जदि शास्त्र सुनवा लग चाहत हो सुनी थो नहीं पॉइंटा भेट हला तो का ही जे छे जेते बेले अयोध्या के सीता माता करे आनी करे आसले जेते बेले अयोध्या रे गोटे भोजी हेतिला एंता मा मन जनता बैठन एंता अयोध्या लोग सब एंता बैठन सीता देवी ने केनो अन्न रानी कर सबके परसुछन से भोजी ना हला राज्य अभिषेक भोजी मोई सतकी बेले मन ना थिला हनुमंत मोई सिंसपा वृक्ष ऊपर बसिथिले अरे मोई मन मन भाबी देली जे मते भी केन महाबागर देले मुठे खाइती बोली जेते बेले भाबी देले से टाइम रे काना हिचे जानिछु का मन कल्पना जानी रघुना न बोइले तू सुन वीर हनुमान द्वापर जुगरे गोपनगर नाम सुबाहु ग्रहरे होइबु जन्म और सीता जन्म हेबे भृष भानु घरे राधा नाम गोटी बोहि साधु जने चंद्रसेना हेबु तुही। कहीदेले जे सुबाहु ग्रहरे द्वापर जुगे तू जन्म हेबो सतकी बेले तोर चंद्रसेना ना हेबार सीता जाई कर जन्म हेबे भूष भानु घरे ताकर ना राधा हेबा बोलथिले आर गोटे कथा रे बाबू सब लोग बोलसन राधा चंद्रसेनार माईजी बोलसन प्रकृत रे हमर संपर्क के नहीं जानबार बाबू तुई भी अछुता नामक चंद्रसेनार घरुणी अति आदर रे अन्न परसे पुणी आशय निश्चय अधरे बाहुडी जाय मो सुप्रभात रे जे कथा जाने ना केही और सुज्ञानी सिना ए कथा जानिबे अज्ञानी जानिबे काहे साधु जने अज्ञानी जानिबे काहे। अन्न मुठे खाली खाइसे आमल हंता किसी संपर्क नहीं ना ढोलिया तोर बागेर पापी निश्चय मुई कोई बड़ पापी है अरे मोर नाम ताल ध्वज मोर तो चारि जुगे अवतार मोर तो चारि जुगे अवतार राधा ओटे घरुणी मोहर राधा ओटे घरुणी मोहर साधु नर मोर तो चारि जुगे अवतार। अरे मनो ऋषि सत्य जुगे मैं हनु हेलित्रे तो यारे मैं हनु हेलित्रे तो यारे द्वापर रे चंद्रसेना नाम वही अच्छे सिना द्वापर रे चंद्रसेना नाम वही अच्छी सिना साधु नर मोर तो चारि जुगे अवतार। केतेटा जुग गला 4 जुग गला हरे ढोलिया तु मरबो इन लइए खा तु मरबो सत्य गला त्रेता गला द्वापर गला कली जुग रहला कली जुग में काना थिली जानछु के अरे कली जुगे कालिदास अरे पिता मोर वेद व्यास अरे पिता मोर वेद व्यास ए पद को लेखी अछि मूर्ख सहदेव
ए पद को लेखी अच्छी मूर्ख सहदेव साधुनर तार श्रीलंडारे अटे घर आग गोष्ठर चंद्र सेना सही हस्त केंदु बाड़ी धरी अछई अंटारे बांधे घंटी घागुड़ी धीरे धीरे होई असई चाली कुंज दुआरे प्रवेश राधा राधा बोली करई बोवाली राधिके गराधिके तुम्हें गुरस नहीं न रख गो राधिके ए ढोलिया मोर राधा के देख लू के मोर राधा के तू नहीं देखी डाक देला के कहे लाजे डाक देला के कहे लाजे न सुनु छुतोई गोमोर राधिका रई गोमोर ये है हम राधा सुचंदी नहीं से डाक देला के कहे लाजे डाक देला के कहे लाजे न सुनु छुतोई गोमोर राधिका रई गोमोर पुराण सही उठ धन न कर डेरी गो चेहरा तोर देखा तो हरी गो मुँह के तोर देखा तो हरी क्षुदा लागू अच्छी मते गो अन्न जल दियो तोरीते गो अन्न जल दियो तोरीते जीवी मोहे भूंजी का कष्ट को जीवे मुई गसते राधिका रही गो मोर पुराण सही पुराण